हाणे अवांखे अपडेट कयो पिया दादू मां कामरान अली चारण जे रिपोर्ट मुताबिक़ त दादू वेझो जहलू थाणी अध ॻोठ करम अली चांडियो साम्हूं सरकारी ज़मीन ते चांडिया ऐं बोज़दार बिरादरी में तकरार वारो मामिलो। उन सिलसिले में ॻोठ करम अली चांडियो जे रवासी ॻोठाणनि बिलावल चांडियो, नज़ीर चांडियो, ख़ालिद चांडियो ॻोठाणनि सां गॾिजी बोज़दार बिरादरी ऐं पुलिस ख़िलाफ़ सख़्त एहतिजाज कयो ऐं चयो त सरकारी ज़मीन असांजे घरां आॾो आहे जेका वॾे अरसे खां असां खेड़ींदा अचूं पिया। असां 2 सालनि लाइ ज़मीन साफ़ करण पीपी अॻवान सरदार कादिर बशकर चांडियो खे ॾिनी, पर उल्टो बोज़दार बिरादरी ज़मीन ते कब्ज़ो करे पुलिस पिकेट क़ाइमु कराए असां मथां कूड़ो केस जहलू थाणे ते दाख़िल कराए हर वक़्तु हिसाए रहियो आहे। हिननि IG सिंध DIG हैदराबाद SSP दादू खां मुतालबो कयो त ज़मीन तां कब्ज़ो ख़त्म कराए दाख़िल कयल कूड़ो केसो ख़त्म कया वञे, न त सख़्तु एहतिजाज कयो वेंदो। जॾहिं त SHO जहलू अब्दुल हमीद ॾियो वाक़े वारे हंधि पुलिस समेत मौजूदु हुयो, जंहिं चयो त ज़मीन सरकारी आहे, धुरनि में तकरार हलंदड़ आहे। SSP दादू जे हुकुम ते चांडिया बिरादरी धुर ते केस दाख़िल करे पुलिस पिकेट क़ाइमु कई आहे, जंहिं धुरनि में को बि जानी नुक़सान न थी सघे।